गुलुआ उठ जल्दी जाके नहा ले, आज राखी है। हम ना नहाएं, 2 दिन पहले ही तो नहिले रहनी है। चुप से जाके नहा ले, पर्व त्योहार के दिन ढेर नौटंकी मत कर, ना तो बढ़िया से लतिया देम। ठीक बा जाता नहीं, ढेर चिल्ला मत। एक बार चिल्लाई शुरू करेली तो रुके के नामे ना ले ली। गुलुआ जो पहले मिठाई लेके आओ। अरे मम्मी हम ना जाए, अभी कपड़ा वपड़ा खोल देले बानी। 500 रुपया टेबल पे रखल बा, 20 रुपया तेल ले लिया और 200 रुपया के मिठाई लेके आओ। पापा हैला 500 रुपया, 10 रुपया तू ले लिया, 10 रुपया के हमरा खातिर चॉकलेट ले लिया और 500 रुपया के मिठाई लेके आओ जल्दी। का भइले तरिया का देखा तारा? 10 रुपया कम बा का? 15 रुपया ले तब जीबो। भट भाई से साला हमरे पैसा हमरे के दे के हमरे से काम कराई। लगावे लू जब लिपस्टिक हिले लारा डिस्टिक, जिला टॉप लागेलू तू जिला टॉप लागेलू, कमरिया करेला पालप लॉलीपॉप लागेलू। का हो डार्लिंग, कहवा जाता रू? चुप कल मुहा। ए हमरा के कल मुहा मत बोला, तहरा से गोर बानी। बक भट। जब से जींस वाली के दीदार हो गए, जब से जींस वाली के दीदार हो गए, तहिए से गोलुआ के प्यार हो गए, तहिए से गोलुआ के प्यार हो गए। का गोलुआ कहवा जाता रे? मिठाई खरीदे जाता नी, खइबो का? कौन चीज? टट्टी खइबो का? अबे तरिया का देखा तेरा पागल जैसन? जब मिठाई खरीदे जाता नी तो टट्टी खाई के बारे में थोड़ी पूछेम। पागल, मिठाई खाए के ना बारे में पूछेम। का जाने कहाँ से आ जाला सन। का गोलू बेटा हेने कहवा जाता रे? मिठाई ले आवे जाता नी 200 रुपया के, चलबो का तू? कहवा? गधा के गाड़ में। महा फालतू लइका बा, चुप। का उल्टा पुल्टा बोलता रे? का उल्टा पुल्टा बोलता नी? जब मिठाई खरीदे जाता नी तो मिठाई दुकान में जाए के बोलेम। ए बाबू ते गोलुआ हुए नु? अरे ई तो हमर मामा हुवन। काहे हो, कोनो शक बा का? कहवा जाता रे और तेरा मम्मी पापा कहवा बालो? पापा मम्मी घरे बालो और हम मिठाई खरीदे जाता नी। कितना रुपया ले बाड़े? 10 रुपया। ले 500 रुपया मिठाई ले लिए। ठीक बा। ए चाचा, अगर हम तारा दुकान के तोड़ फोड़ देम और सब मिठाई के बहरी फेंक देम तो तू हिनकरा से कितना रुपया लेबा? ये तोड़बे फोड़बे तो हम काय पैसा देम? अरे यार मजाक करता नी, डरा मत। ए चाचा 200 रुपया के मिठाई दे जल्दी, घरे जाई। ए मम्मी, हई आदमी के ह? अभी ये रास्ता में मिलल रहन। ई तोर मामा हवन। प्रणाम मामा। खुश रह। का मामा खाली हाथ आ गइल ह? मिठाई उठाई लेके ना आइल ह का? गुलुआ जो जल्दी नहा धोआ के तैयार हो जो, अबे प्रीति दीदी ये राखी बांधे। रिंकिया तेहू बांध दे गोलुआ के राखी। चाचा हम राखी लेके नहीं खियाइल, हमरा लगे बाटे राखी, रुक दे तनी। मम्मी हम रिंकिया से राखी ना बनवाएम। काहे ना बनवाई बे? यही तरिया हम ना बनवाएम। ये तरिया ना बनवाई, एकरा के पकड़ के बनवावा। ई का हमरा मम्मी से राखी बनवावेलन, जौन हम रिंकिया से बनवाई।